नाज़रीन, पाकिस्तान क्रिकेट टीम के अॻूणे कप्तान शोएब मलिक मौजूदा कप्तान बाबर आज़म के कप्तानी छॾण जो मशवरो ॾींदे चयो आहे त हू रांदीगर तौरु खेॾणु घुरिजे। शोएब मलिक गुज़िरियल ॾींहुं अहमदाबाद में पाकिस्तान ऐं भारत जी मैच खां पोइ टीम जी कारकर्दगी बाबति ए स्पोर्ट्स ते ॻाल्हि ॿोल कई आहे। हिन चयो त हिकु मैच हाराइण सां पाकिस्तानी टीम लाइ दुनिया ख़तमु न थी वई। शोएब मलिक चयो त हीउ वक़्तु आहे त पाकिस्तानी क्रिकेट टीम हिन शिकस्त मां सबक़ु सिखे अॻिते वधण जी कोशिशि करे। हाणे असांखे जाॻणु घुरिजे। अञा 6 मैचूं बाक़ी आहिनि, 15 रांदीगर आहिनि, उहो असां ऐं असांजा हूंदा। हिकु सुवाल जे जवाब में हिन चयो त बाबर खे कप्तानी छॾणु घुरिजे, खेसि रांदीगर तौरु खेॾणु घुरिजे। मां उहो उन करे न चई रहियो आहियां त छाकाणि त असां अॼु मैच हाराए चुका आहियूं, पर मूं अॻु में ई कुझु इंटरव्यू में चयो आहे। अॻूणे कप्तान चयो त बाबर आज़म हिकु रांदीगर जी हैसियत सां पंहिंजी टीम लाइ घणो कुझु करे सघे थो। मां महसूसु करियां थो त बाबर हिकु अॻुवान हुजण जे करे दुबे खां ॿाहिरि नथो सोचे।